चला संगवारी हो, खेत जात हन। ये देखा, माँ के मंदिर के पास आ गए। ये दे, हमर गांव के मैया रानी करा। ये दे, बोरिंग में भरबो पानी। अउ ये हरे मोर डब्बा, तेमा भरबो। ए दे, है ना? ये देखा, हमन के पानी जो है वो भरा गे, भरत नहीं बनत रहिसे। जय मौली दाई। ये देखा, मंदिर के बगल ले जात हन ए दे। चुआ के तालाब, ये हरे हमर गांव के चुआ तालाब। ये देखा, किनारे किनारे मस्त बढ़िया लगे हे। आप मन ला एक बार अउ बता डारे हव, नहीं देखे होइहा ना, त लिंक ला मैं ह डिस्क्रिप्शन बॉक्स म दे हव, आप मन देख लिहा। ये हरे शिव जी के मंदिर। राम राम संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी कश्यप मा। त संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन सब कोई स्वस्थ होइहा, बढ़िया होइहा संगवारी हो। हम मन सब कोई स्वस्थ हन, बढ़िया हन। हमर गांव के सिद्ध बाबा। त मैं ह जात हव खेत धान लुए, है ना? तो ये रास्ता ला मैं ह दिखाए बर स्टार्ट करे हों ई करा ले, है ना? तो ये देखा, पूरा झुंझ रथे संगवारी हो, आप मन ला दिखात होही। ये देखा, ए दे, पूरा झुंझ रथे। अउ पहली बतावा है कि एकरा ना बढ़िया गाड़ी, साइकिल, एमन सब निकल जाए आराम से, ऐसे कहा है। चला, आप मन ला बैक कैमरा दिखात हव ना। ये देखा, अउ कोनो आए होही खेत, त साइकिल ह माढ़े हे दे। त ए डहर ला एक पइत अउ मैं ह आप मन ला बता डारे हव, लेकिन पूरा नहीं बताए हव संगवारी हो, है ना। ये देखा, रास्ता ह नहीं दिखा, जब रेंगत जहा ना, त रास्ता ह दिखा जाथे। ए दे, त ए रास्ता ला एक बार अउ आप मन ला बता चुके हव, कौन वाला वीडियो मा, तिल बोआई वाला वीडियो मा, है ना। नहीं देखे हा त देख लिहा, लिंक ला मैं ह डिस्क्रिप्शन बॉक्स मा दे दिहव। अउ वैसे देख डारे होइहा संगवारी हो, काबर के सबले ज़्यादा मया दुलार आप मन मोला ओही वीडियो मा देहे रहे हा, है ना। मस्त बढ़िया व्यू आ रहिसे ओमा। ए दे आगे बांस के पेड़, ई करा ले हमन मुड़ जाबो। ए दे, ए देखा, झोरकी झोरका। अउ ए करा हवय पानी, तेमा ले कूदे बर परही, दे करा ले दे। ए दे। अउ एती बर हवय आमा के पेड़, है ना। तो अब चला, अब खेत म इकट्ठा आप मन करा मिलिहा। त संगवारी हो, मैं ह एदे मेड़ म रेंगत हव, अउ अब्बड़ गरू लागिस हे हाथ म धरे धरे, तेला बोल हे हव, है ना। ए देखा, हमर खेत आ गएन, है ना। ए दे बोहे हवा पानी। त चला संगवारी हो, अब लुआई ला चालू करबो, है ना। अउ पानी ला मैं ह उतार देत हव। चला अब लू के बात करबो फिर आप मन करा। कुरथा लाए हव। त संगवारी हो, कोन कोन जाथा धान लुए, कमेंट करके जरूर बताहा। त चला, अब लुए के चालू करत हन। त संगवारी हो, हमन वो मुड़ा लुवत रहेन ना, त ए मुड़ा आ गे हन। अउ देखिया, आज ननकी ओ हा आहे लुए। ए दे, अउ देखिया, वो हा लुए नहीं जाने हे, कैसे लुही। अम्मा, राम राम कहि देवा। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। देखिया, मैं बता लेगा भाई। हाँ, कम मस्त लुवत हे, देखिया कतका सुंदर लुवत हे भाई। देखिए, दे दे। ऐसे धरा, ऐसे करा, लुआ गे। हाँ, अउ कैसे कुछ बता, संगवारी मन रखो। हाँ। इसमें तो थे। ये दे, अभी थोड़ा बढ़िया लुवत हे संगवारी हो असन ना। मस्त लुवत हे तेमा। ये देखा, ननकी ह लुवत हे भाई, मस्त बढ़िया। हाँ, ये दे। देखा, क्या बात, मस्त बढ़िया करपा। ये देखा, देखा, ये करपा हा अभी पूरा ही नहीं होए हे, ये करपा स्टार्ट हो गे। त ए हरे ननकी के लुवाई, अब जात हव महू लुवाई चालू करिहा, है ना? तो बने रहिहा वीडियो में लास्ट तक। त संगवारी हो, हमन धान ल लुए हन, अब एदे सुरताए बर जो हे बइठे हन संगवारी हो। त चला अम्मा करा लेगत हव। अम्मा ह मस्त बढ़िया जोर जोर के गाना गात रहिसे। प्रेशर के जमाना आगे, दौरी बेलना ह नंदा गे, ऐसे कहि कहि के। त अम्मा ह सुनाही भाई। ए दे। धाने ल लुएन धरे ल करपा, ओला डोरी मा बांध के बांधेन बीड़ा जी, बांधेन बीड़ा। ट्रैक्टर मा भरेन लेगेन कोठार मा, ट्रैक्टर मा भरेन लेगेन कोठार मा। गाड़ा भैंसा नंदा गे, आगे ट्रैक्टर जमाना। गाड़ा भैंसा नंदा गे, आगे ट्रैक्टर जमाना। ओला घरे मा लेके प्रेशर मा मिसवाएन। ओला घरे मा लेके प्रेशर मा मिसवाएन। नंदा गे दौरी बेलन के जमाना, आगे प्रेशर के जमाना। दौरी बेलन नंदा गे, दौरी बेलन नंदा गे, आगे प्रेशर के जमाना। हाँ, त ए हरे अम्मा के गाना, एक ठन लाइक अम्मा के लिए ना। त एको ठी सुआ गीत गा देवा ना। अरसी फूले रुमुक झुमुक, अरसी फूले रुमुक झुमुक, गोंदा फूले छतनार। अरसी फूले रुमुक झुमुक, गोंदा फूले छतनार। भला सुआ जी मोर, गोंदा फूले छतनार। डहर के मनियारी रे गोटी, डहर के मनियारी रे गोटी, पंड़की बिन बिन खाय। भला सुआ जी मोर, पंड़की बिन बिन खाय। अउ, अउ ले अउ आगे। इहू ससुर करा नइ जावंव दाई। इहू ससुर करा नइ जावंव दाई, डहर म मोटरा बोहाथे। भला सुआ जी मोर, डहर म मोटरा बोहाथे। त पहिली के मन संगी हो, रेंगत रेंगत आतेन। अउ डबल आन त कि दे, हाँ। अउ लकठा रहय त, धुरिहा रहय त, का कथे, डोला, गाड़ा, गाड़ी बइला, हाँ। अइसे पाने के फांद के लेगे रहय, लेहे जातिन, बराती जातिन त, हाँ। डबल म बिहाव बा। हाँ। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ते पठौनी गीते कहि दो, इहू, हाँ। ससुर करा नइ जाए वाला हे। हाँ। ते खुद चौपाई गा देवन ता। बस ओतके नइ जाना हे। कइसे, इहू ससुर करा नइ जावव दाई, डहर मा मोटरा बोहाथे। अउ सास वाला? सास वाला नइ जाना। इहू ससुर करा नइ जावव दाई, घरे म देथे गारी, भला सुआ जी मोर घरे म देथे गारी। सास गारी देथे, ननद गारी देथे। सास गारी देथे, ननद गारी देथे, ए दे सैया संवार लेथे संगवारी। जय हो। त संगवारी हो, हमन जाथन घर। अब लू डारेन संगवारी हो, 12 बज गे, त जाथन घर, है ना। त संगवारी हो, आजकल ना वीडियो ह नइ आ पात हवय, काबर कि, है ना, जानते तो हा कि लुआई मिसई ह कइसे बुता ए तेला, है ना। तो टाइम को टाइम हो जाथे संगवारी हो, एक दिन के आड़ में या फिर दो दिन में अइसने वीडियो आप मन ल मिलत रही। अउ हो सके तो रोज डाले के प्रयास रथे मोर। तो आ गए हन वही रास्ता में, जेकर आप मन ल बतात लेगे रहे ना, वही करा एदे आ गए हन। त रास्ता ह ना मोला मस्त लागथे संगवारी हो, छेन के पेड़ रही एक भांवर, अउ रास्ता जात जइहा ना, रेंगत जइहा त दिखत जाथे, है ना। तो बढ़िया लागथे मोला। अउ एदे किनारे किनारे म अइसने पानी हे चुआ के, ए दे, ए दे। अउ ये पार म हवय खेत मन, ये देखो। त ना मोला बढ़िया लागथे ए करा के मतलब डहर ह। त कइसे लगिस हे आज के वीडियो ह, कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगिस होही त लाइक कर देहे करा, है ना। अउ आप मन ल बताए हे ना सिद्ध बाबा कहिके, ये देखा फेर वही जगह म आ गेन ए दे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।